डटल बसेना एलेसी पजा के सीमा पर दुश्मन कैलस चढ़ाई। डटल बसेना एलेसी पजा के सीमा पर दुश्मन कैलस चढ़ाई। गलवान घाटी में धोखा से राती में भारत के वीरन से कैलस भिड़ाई। लोहा के राडे से कोटी लतारे से हमरे जवानन के कैलस पिटाई। 20 जवान शहीद हो गईले, कितने ही घायल के भइल दवाई। 20 के बदले 50 मरैले, दुश्मन के भइल कस के ठोकाई। चलल लात घुस्सा गिरल जब मुक्का, चीनी सैनिक गईले भुइया पटाई। गलवान घाटी के घटना जब टीवी के माध्यम से हमारे गांव के लोग सुनल तो सबके खून खोल गईल। गांव में ये चर्चा होखे लागल कि एक बेर फिर चीन भारत पर चढ़ाई कर दिल बा। चर्चा सुन के एक जने बुढ़ऊ चाचा देहाती अंदाज में का कहले, उठावल लाठी चलो सीमा पर वही जा फरियाई। उठावल लाठी चलो सीमा पर वही जा फरियाई, आ चीनी पाकिस्तानी कोनो होई ढंग से देही गराई। उठावल लाठी चलो सीमा पर वही जा फरियाई, चीनी पाकिस्तानी कोनो होई ढंग से देही गराई। पटका पटकी पीटा पीटी देखनी बहुत लड़ाई। पटका पटकी पीटा पीटी देखनी बहुत लड़ाई, आ 4 फुट के देही वालन से हई मुक्का के मार रोकाई। 4 फुट के देही वालन से का हई मुक्का के मार रोकाई। काखे में अभी चाती चाती के कितने के मुँह आ देव। काखे में हम चाती चाती के कितने के मुँह आ देव। अब भले पुरनिया बानी ओलोनी के नानी याद करा देव। बुझतड़े लो झाऊ माऊ ई 62 वाला भारत हो। बुझतड़े लो झाऊ माऊ ई 62 वाला भारत हो। आ धोखा से धकिया दिहनी जा ई उहे पुरनका भारत हो। अरे वो बेरा तो नारा रहे हिंदी चीनी भाई भाई। वो बेरा तो नारा रहे हिंदी चीनी भाई भाई। अब भाई से गद्दारी भइल, अब कहाँ बा भाई भाई। भाई से गद्दारी भइल, अब कहाँ बा भाई भाई। गांधी नेहरू के जुग गईल, अब मार के देही घुला देव। गांधी नेहरू के जुग गईल, अब मार के देही घुला देव। आ एक गाल पर मारी जे ओकर दूनू गाल फुला देव। ईंट के जवाब पत्थर से अब सीमा पर दियाई। ईंट के जवाब पत्थर से अब सीमा पर दियाई। अब 62 वाला भुलाइल नइखी, बदला ओकर लियाई। गजरा मुरई भथुआ लेखा बॉर्डरवे पर कटाई लो। गजरा मुरई भथुआ लेखा बॉर्डरवे पर कटाई लो। अब बसहवा लाठी गिरी जब तब बाप बाप चिल्लाई लो। डर नइखे अब केहू से जे चाहे फरियाले। डर नइखे अब केहू से जे चाहे फरियाले। अब पहुँचम जकरा बल होखे आके हाथ मिला ले। नौका भारत नौका सोच नया नया अब जोश बा। नौका भारत नौका सोच नया नया अब जोश बा। ओने YJ-12 बा तयन हो ब्रह्मोस बा। सुन के बात बुढ़ऊ के सारा लोग गड़गड़ा गईल। सुन के बात बुढ़ऊ के सारा लोग गड़गड़ा गईल। अब भारत माता के जयकारा से आकाश भी हड़हड़ा गईल। भारत माता के जयकारा से आकाश भी हड़हड़ा गईल। तो दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कीजिए, कमेंट कीजिए, चैनल को सब्सक्राइब भी कर लीजिए।